धरम। जय सरना। एन इन्ना ब्राह्मी चाला नू सचमुच ई सरना नू केतना महत्ता रई और केतना विशेषता रई, इसन जे बरनर आरिम अख़नर। बहुत गेच्छा गेच्छान्ती, बहुत गेच्छा गेच्छान्ती पैरिम जे चलनर और आर 8-9 बजे अंड़सनर कानर। सचमुच सुकरो दाई गही जो अगुवाई रई, इन्ना पूरा आदिवासी समाज नू जो बिल्ली एथरा लगी रई, तो एन जादे बात ना नन्ते हुए एन चाहोन कि सुकरो दाई रई आदिम तंग्है कत्थन तेंगो कि ई चाला नू एन्देर खूबी रई। सुकरो दाई। होरमारिन ब्राह्मी सरना नू बरचका एंग्है जय धरम। तो ई चाला नू बरचका ती इन्ना तमाम आलय गही नेखय बीमारी मनालय, नेखय दुख मनालय, तकलीफ मनालय, आलय दिम ई अड्डा नू बरनय। तकलीफ दुख आलय दिम बरनय और ई अड्डा नू बरचकन ती 2-4 दिना पूजा पाठ नंजका ती आलय गही जिया नू इन्ना लेके केतना सुंदर ती लेके इन्ना दव मन्नय कानय, आर गही केतनो कोहा समस्या रई, मगर आ समस्या इन्ना दूर मनी, और अक्कुन हूँ लेके इन्ना हॉस्पिटल नू नेरा लगनय, नेखय बाल बच्चा मल मनालनय, इन्ना ई बाबूस गही नामे याद मल बरालय, इन्ना बाल बच्चा मा रहचय, रहचय बाल बच्चा मगर कुक्कुर मा रहचय। इस चलते लेके इया ई चाला नू ब्राह्मी सरना नू केतना बढ़िया से लेके बरचा इस गाली और लेके इन्ना गचुत मंजान चिच्चन थोड़ा मोड़ा गरहा रहचा सरील नू। आदिन खंडियन खुंडियन चिच्चन चाला गही नामे ती और अक्कुन दव लेखा बबुस मंजस। इन्ना एन्ने चलते ईस इन्ना ई अड्डा नू बरअर की तमाम पद्दा ता आलरिन मेख़ार की खिचड़ी ओन्ता लगदस। और ईस खुशी नंजस एमा गे कपड़ा लत्ता चिअर की नय गे मुंडय गे इन्ना लेके जेतना इसन भगतनय रअनय चाला गही पूजा पाठ ननु आलय गे होरमय गे हँसी खुशी ननर की खिचड़ी ओन्ताचस। और इसन हुरमी काम इन्ना ख़द्द ख़र्रा जनम मन्नय होले कसे नमा गे लेके भेलवा कट्टदत, भेलवा कट्टर की फिर इन्ना नमा गे बहरी कानय, ओन्तानय, मोख़तानय, छठियारी पहली चिआलियय, अक्कु छठियारी गही अड्डा नू नामे हूँ पेसनय, हुरमी काम मनी चाला नू। से ले लेके इन्ना हुरमी काम दव लेखा मनालय, हे भाई बहिन बगय, हुरमी चाला नू एन्ने मनो। इन्ना लेके तीन तीन झन आलय झंडा चिआलनय। इन्ना मइया गही नामेन हूँ याद मल लग्गा लगी एंगा। इन्ना शकुंतला गही, आद गही लेके पढ़ाई गही, इन्ना लेके टीचर गही काम मंजा। ई ब्राह्मी चाला नू गचुत मंजकी रहचा, पूरा मंजा, आद भी डेग चिच्चा, आर ई बबुस बाल बच्चा मंजस, से ले लेके ईस हूँ इन्ना लेके सिकंदरस हूँ चिच्चा डरम, और हुरमा आलय ओन्ता मोख़ता लनय, और ओन्टा बबुस फौजी नू काम मंजा, आस हूँ इन्ना सरना झंडा साल नू ओन्टा झंडा चिदस हर साल, हर साल चाला अयोन कपड़ा अत्तादस, काहे कि एंगन हुरमी उल्ला, इन्ना गुली ती, बरूद ती, बहरी ती, पुखरी ती, देश ती, विदेश ती, बछबाके बअर की साल बरई, होले एंग्है नुकरी ई चाला ती मंजा बअर की साल साल नू आस झंडा चिदस। याद नामेन पोल्ला नना, से ले लेके तीन तीन ठो आलय। इन्ना रथो गही काम हूँ मंजा, और कोई अड्डा ती लेके रथोस गही, और लेके फिर लेके निखाय निखाय बबुस गही काम मंजकी चा, नकरा नुकरा बबुगर हूँ इन्ना खिचड़ी ओन्तालनय, आर हिकने नगड़ा ता, एरो। सुखदोस गही काम मंजा, आसिन बेंजना गही चलते, अड़ंग बड़ंग बेंजना गही चलते, इन्ना खिचड़ी मल ओन्ताचस। बतरे आस गही झंडन गड़चकम, और लेके इन्ना आसिन काम, मतलब काम ओत्थोरना गही प्रयास ती, झंडन बतरे सतरे गड़चकम, और आस गही खिचड़ी नू ओन्तालनय। इन्ना चार चार झन, तीन तीन झन आलय गही अड्डा नू पूजा पाठ मंजा, तमाम काम मंजा, होरमय गही नलख मंजा दव दव, इस चलते ओन्ताना मोख़ताना गही प्रयास ननालनय। तो एन बअन की लेके होरमय गही चाला नू एन्ने मनो, बढ़िया से हुरमी काम मनी, नेखय बाल बच्चा मल्लय, नेखय नुकरी मल लग्गलय, नेखय एड़पा पल्ली गही समस्या दूर मल मनालय, नेखय बीमारी मल कटालय, दुख तकलीफ ती परेशान मनालय, सारा चीज। अक्कुन ना रघुनाथपुर ता बेहोश मंजका आलरिन ओन्दरकानय ई हॉस्पिटल नू। ई चाला अयो बआले 2 दिना पूजा ननय, अपने आलस ठीक मनोस का, दवा और दुआ मनो का। ई ब्राह्मी धरती नू रअदस तो कभी कुछ मल मनोस। तो एरा ओन्टा जीवन ख़क्खरी के ले आलय गे। धर्मेस और चाला अयो अरमिया सहाय मन्नय, कोरनय कानय, एख़ मनी तो दवा और दुआ, दुनो दव मनी काली। इसी चलते होरमत गही चालन एन्नेम रई, मगर जागरूक नन्ना मइय्याँ रई, डहरेन अख़ना गही मइय्याँ रई, आ सही दिल, सही तन मन पूजा नन्ना मइय्याँ रई, इस्ता पूजा और दूसरा अन्ता पूजा नू थोड़ा मोड़ा थोड़ा अंतर जरूर मनी, मगर तो लेके पूजा आदिम ही कऊ, इन्ना लेके पूजा दूसरा मल्ली, सरना पूजा आदिम ही कऊ, मगर इसन पूजा नंजका ती एकासे निमा गे जिया नू अनुभव लग्गी, और दूसरा गुसन चाला केरका ती आर गही जिया नू एकासे लग्गी। आ ई चाला नू बरचकन ती पूजा नंजकन ती एकासे लग्गी अदिन अपने आप ती ने बरनय दू बिफे आरिम अनुभव नन्नय। ती इसन पूजा पहले नना गे बरे, उकर बाद नू नेखय रोग रई, दुख रई, अदिन एम ख़ोख़ा नू कादम। नेखय गुसन दुख रई, तो ख़ोख़ा नू एम एड़पा पल्ली नू इन्द्रिम पूजा पाठ, प्रार्थना बिनती, इया दुख तकलीफ नना कादम, मगर एम सरना नू पहले एम एख़दम। कारघी मइय्याँ एर इसन बरे दरा एर केंद्र तमाम आलय की रोग एकासे खतम मनी। इसन बरओर तो निमा अपने आप तो निमा जिया जचो कि अड्डा नू बरचका ख़ोख़ा नीम दूसरा तरा भोंगा पोलदई, भटकरा पोलदई, अन्ने लेखा ई चाला नू इन्ना जागरूक मनी और अन्ने लेखा सहाय मनी और अन्ने लेखा जिया नू सुख ख़क्खरी। तो इमदम बार के एंग्है कत्थन अंत ननेन, काहे कि प्रार्थना नन्ना की बेड़ा रई, होरमारिन एंग्है साँचे जिया ती, होरमारिन एंग्है जय धर्म। तो सचमुच ने सरना गही चाला गही जो एम्बा अक्खर या इदी गही जो महत्ता अक्खर आर कभी भी मल अम्बोर। इन्ना छोटा काम या बड़ा काम से जितना भी रई, हुरमी चीज मना लगी रई। पढ़ाई लिखाई के साथ साथ नौकरी मना ख़क्खरी, साथ साथ बाल बच्चा गुट्ठी मन मने अबड़ा हुरमी चीज इन्ना पूरा मना लगी रई। तो सचमुच सुकरो दाई की अगुवाई बहुत रई, अच्छा रई। और इन्ना होरमार जुटुरका रअनर, बिफे गे उल्ला हिको, तो सरना गे अहमियतन अख़ा, सरना गे वैल्यूएशन अख़ा, इय्यन ती नाम संगठित मनोत, नाम एकत्रित मनोत और व्यवस्थित मनोत। इन्ना बहुत सरना गुट्ठी नू विरोध नन्नर, चाला मल काना चिन्नर, तो अबड़ा सब बहुत सारे गलत चीज हिको, से चलते नम्है समाज, नम्है धर्म जो छिन भिन मनते कारा लगी, थोड़ा सा सोचा, थोड़ा सा दिमागन जोर चिआ कि आज क्या कारण है जो कि आज हमारे समाज, अपने ही समाज के लोग अन्य समाज की तरफ भटकाव की ओर जा रहे हैं। इस भटकाव की रोकना बहुत जरूरी। से ले चाला अड्डा नुम जब उइयोत और चाला गे सबसे कोहा इन्ना नना लगी रई, इन्ना मतलब कम से कम 20-25 साल से नना लगी रई और सबसे कोहा फोकस इया चाला गही दिम रई। तो दग्गो होरमत ख़न्नन मिंख़ा और अक्कुन नाम अनादि प्रार्थना ननोत, धरती आयो गे प्रणाम ननर की। धरती आयो प्रणाम नना चाहा। जय धर्म जय धरती ना बढ़ाम पे धरती तक की बार में बढ़ाम पे इन बाबू लेके इन बाबू लेकर रखे के उसका हुदिन किसका किचरी रहे ना सफेद रहे ना। जय धर्म। सीएम डायरेक्ट नन्नर। हाँ, हाँ। जय धर्म। जय।